अवां जी सूंह मुमल हुई, असांजो इश्क राणो हो। अवां जी सूंह मुमल हुई, असांजो इश्क राणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। अवां जी सूंह मुमल हुई, असांजो इश्क राणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। उहा स्कूल जी अचवञ, उहे चिठियूं चुमियुनि जहिड़ियूं। उहा स्कूल जी अचवञ, उहे चिठियूं चुमियुनि जहिड़ियूं। खिलण मुरकण, नचण झूमण, टिड़ियल टारियुनि जो टाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। सफ़ा कचड़ी कली जहिड़ी उमर हुई इश्क अरॾे जी। सफ़ा कचड़ी कली जहिड़ी उमर हुई इश्क अरॾे जी। नवाबनि जीअं निहारनि जो नचायो पाण नाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। अंबनि जे ॿूर जहिड़ा ॾींहं, मौसम में बि हुई मस्ती। अंबनि जे ॿूर जहिड़ा ॾींहं, मौसम में बि हुई मस्ती। जमालो थी पए झूमियासीं, गुलाबनि में ठिकाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। ॼमूं ॼारियूं ऐं निम नेण वॾा वण सरीलनि जा। ॼमूं ॼारियूं ऐं निम नेण वॾा वण सरीलनि जा। विची वेले हवा बणिजी, अकुल पंहिंजो उॾाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। अखियूं अटकण खां पोइ जेको थियो सो यादि आहे बसि। अखियूं अटकण खां पोइ जेको थियो सो यादि आहे बसि। अखियूं अटकण खां पोइ जेको थियो सो यादि आहे बसि। बिलावल इश्क बणियो हो, अॻियां रस्मन जो घाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो हो। प्रीतन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। प्रीतन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। हुआसीं लाड़ में लेकिन अखियुनि में लाड़ काणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। उहा हिकु राति जेॾी रुत हवा वांगे हली वेई। उहा हिकु राति जेॾी रुत हवा वांगे हली वेई। ॾिठमि खट ते पनो ऐं पेन, ॿियो हिकिड़ो विहाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। छिॼनि जी हार मां मोती आईं विखरी वयासीं। छिॼनि जी हार मां मोती आईं विखरी वयो जीवन। छिॼनि जी हार मां मोती आईं विखरी वयो जीवन। रुगो लिखंदे रुगो लुछंदे प्रीतन जो पुछाणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। अवां जो विया हयाती मां, असां यादनि खे ॻलंदा। अवां जो विया हयाती मां, असां यादनि खे ॻल लाहे। लिखण सां लहू लॻायोसीं, ज़हन जो शाइराणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो। भरी महफ़िल को पुछंदई, भरी महफ़िल को पुछंदई, अवां ते केरु हो पागल। भरी महफ़िल को पुछंदई, अवां ते केरु हो पागल। मथे ते धक हणी चवंदे त हिकु महबूब माण्हू हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो हो। अवां जी सूंह मुमल हुई, असांजो इश्क राणो हो। कथा उन वक्त जी आहे, जॾहिं नंढपण निमाणो हो।
कथा उन वक़्त जी आहे जॾहिं नंढपिण निमाणो।